तू हाली अठे भेरा वेन आई है? नवरी पड़ी है ने रोवा आयो, पोणी कोनी, 3 साल हुआ पोणी कोनी मेलतो है जरे। अने हमें बायरो गियो, सपोणो पोकड़ा कटी नेरी होय। मोटी समस्या। सबे ती मोटी पोणी री समस्या है। अन माथे राखोड़ो तो वो रिश्वत वाळो राखोड़ो जो जिणने दे 200 रुपया दिए, वणा रे टोका भरे। अन मोरा हाथी रे नी है देवां तो मोर पड़े, टोका हुका पड़िया है। अणी जानकारी सरपंच ने है कि भाई पिया दिया वणा रो काम वे, सरपंच ने ठा है? हाँ, सरपंच ने तो ठा नी वे, तो हमें केवा आया सरपंच ने, सरपंच रो हाथ भेळो वे, जरा सरपंच सपाणो, निरकाणा री सपाय। अबर का किया पंचायत में आया, कतरी टाइम हुआ, हमें का धके का? हमें 1.5 घंटा हुआ आयन, पंचायत में आयन। अजे तक कोई कार्रवाई नी? अजे कोई कार्रवाई नी है। कुण आवे रे, कोई आणो घरती वगैरह कोई आला पारे ती कोई आवे नी को? कई के हमें करें, 2 दाड़ा में करें, कड़ा 2 दाड़ा में करी के 5 दाड़ा में करी, कोई समझा जी नी है जी। देवा जाओ के मां सोरो ने होकरो देवा जाओ, घर वाळो तो कदी गियो तो सेठ। पाणी रो होकरो, पाणी देवा जाओ के बेटा, होकरो देवा जाओ सोरो। धरातल माथे ऊपर देखवा जाओ, जालोर जिला ती मूं पहुंच्यो हूं, मात्र 18 किलोमीटर नी है दूर, 15 किलोमीटर दूर धानपुर में जालोर विधानसभा एरियो लागी रियो है। विधानसभा रे माय जो विधायक वगैरह वे, जनप्रतिनिधि वे, वणन कां हारू बणावे के आपरो फोन उठावेला, ओने जवाब देला। क्योंकि वणो पारे 5 साल री सरकार वे, 5 साल रे माय पांच गोमां रे माय पाणी नी दे रिया। बड़ी दुख री खबर है। धौनपुर गोम रे माय मैं पूछ्यो, अठे महिला शक्ति अतरी आक्रोश में बैठी है, ये अठा ती तैयारी करी री, रणनीति करी री कि ओपे जाइयो, पंचायत में जाइयो, विधायक साहब पारे जाइयो, एमपी साहब पारे जाइयो, कलेक्टर साहब पारे जाइयो। वंती पहला लोगे फोन करियो कि पैसा न्यूज वाला ने भी बुलावो, अणोती भी बातचीत करो, ताकि ओपन ठा पड़े कि ये का कहणो चाह रे। मनक भेरा हुई है, ओपरे मोटियार मनक वे, घरला वे, वे कमाई। हाँ, वे तो ही गाय बापड़ा कटे धंधा रा पूटा का खा का। पाणी अठे का भाव हाली रे, मतलब टैंकर वगैरह नोको जी? टैंकर लगातार रुपयो 1000 लिया ना 800 लिए। मले पा ओपन? मळे कटे मळे, जन्ना काई को में डोकरा डोकरा घरे बैठा। मळता था बेटा अठे हेला की मार में। कतरा ले रिया? 1000 रुपयो, 1000 रुपयो जा मजूरी जा के 200 रुपया कमावा के मजूरी सोरन होकरो दिया, के कोई टैंकर रा पिया दिया, के कोई मोरे घर वाला तो दिया पर हम कुण कमावे? कटा रा पिया लावा? सरकारी सुविधा मिले ओपन कोई? कोई नी मिलती। पेंशन वगैरह कोई आवे? 500 रुपया महीना रा वणती का आवे। 500 रुपया महीना रा आवे, पेंशन वणती का आवे री। विधवा री एक पीड़ा एरी है, 500 री पेंशन आवे, 1000 रुपया रो टैंकर लागी रियो। बड़ी दुख री खबर है, आप बड़ी अहम खबर बतावणी आप तक लोगों ने बहुत जरूरी है, क्योंकि अपने जनता में लोगों ने माय सुर्खियां पर तो कि भाई मारे सरकार आवेला, अतरा लोगों ने ओ फायदो मिले, पाणी रो मिले फायदो, अन जगह बिजली मिले, भाई हकीकत देखवा जाओ तो महिला वर्ग अन टाइप हैरान हुए। पाणी हारू की उकाली हुए? पाणी के जे मोर तो आज आयो 3 साल हुए, अने गोमे रे गुजरे खारो मीठो वे के, तो ही साहब मेपू लावा। ने कटे ही पाणी आवा नी है। ने हमें 1000 रुपयो घरे आदमी है तो वही वादो बेटो, पाणी लावणो कटा ती। મને एक चीज बताओ, ओपरे ते सरपंच वगैरह वणे अधिकारी भी आवता वे, एमा तेमा विधायक भी वे, एमपी भी वे, वे केमा हारे? वे तो वे हारे, वणो घरे, वणो नौकरी आवे ने हुता हारे। ने फोन करता वे नी उठावता। आज हारू आऊ मळियो कानु भाई? ओ, पाणी वास्ते, बीजू कां वास्ते? तो हमें कन जगह जाइए, अठे ज बैठा हो या धके जावर? हमें मैं धके जाइए, अरे पो पटावे तो नी धके जाइए। एक तरफ जनता आक्रोश में, एक तरफ जनता विरोध करे री के पाणी नी आवे। दूसरी तरफ पंचायत री तस्वीर अगर देखनी जाओ तो पंचायत रे माय खुलेआम पाणी जाई रियो नीचू, वो नी तो कने कोमे आवे री, एक साइड में झारका ऊंगे री है। ये झारका अण हारू ऊंगावे री है कि अठे सरपंच है या कोई भी लोग आवे तो स्वयं बैठा रही, वो पाणी यूज जाई री, वो वेस्टेज पाणी है। वो जालोर रो पे भागली छिंदला ने माटी वो पाणी जाई री वेस्टेज, वो लोगों रे वास्ते देख लो। अन्नु भी फुल वही। आ जालोर री आ तस्वीर आपने, और एक तरफ लोग विरोध करे री कि पाणी नी आवे री, बीजी पाणी पंचायत में तो फुल आवे री है, क्योंकि अटा ती जड़ है, अटा ती गेर मलना है, बस अन साइड गेर मल लिया, हाली जाए गाड़ी। आ पाणी कतरू जाई रियो दाड़ा रो, अबार मूं 2-2.5 बजे री टाइम है, अठे ऊभो हूँ। मतलब ओ होचे हको के दाड़ा रो कतरू जातू होय पाणी ओ। नी तो कने कोमे आवतू, ओ अन कुड़ी रे माय वे, ने सीधू जाई रियो, कैमरामैन एक बार दर से बतावणो चावे। एक बार अन टाइप में जाए ओ पाणी, और एक तरफ विरोध करे री है कि पैसा मोटा पाणी नी आवे रियो। यानी कि पंचायत रे माय पाणी आवे रियो है, घरों रे माय नी आवतू। तो मनक रेवा आवो पंचायत रे माय, ताकि पंचायत बिल्कुल मारे पारे लोग जुड़े। भाई साहब, भाई साहब, अन टाइप रू देखो, थे तो पाणी हारू कूका रोड़ो मळी, अठे पाणी यो हाले रियो है। इस बात है कि मोरे पाणी नी आवतू, धानपुर में पाणी आवे, लेकिन मोरे इलाका में पाणी नी आवतू। कम से कम 1.5-2 साल हुए। तो गांव में महिला मनक पंचायत में रेवा आवो, अठे पाणी घणो आवे। तो वही भाई, मैं वो क्या नी करी तो वही भाई, आवणो पड़ी। बीजो का रस्तो ही नी है। यो। मतलब पाणी अठे फुल आवे रियो है, घरों रे माय नी आवे रियो, तो मतलब लोग वो कह रिया है कि भाई पंचायत में रेवा आवा रा, ताकि अठे कोई टेंशन, अठे पाणी घणो, अठे आउट है नी करो। अठे बीजी तस्वीर लेके रिया, अठे सीधा डायरेक्ट सीधी बतावे रियो। नमस्कार दोस्तों, जय हिंद। एक एक जगह पे पहुंचे रे महिला वर्ग के आरक्षण मळियो रे 50%। बीजू अठे तो 50% अणा नसीब रे माय पाणी भी नी आवतू। ओ जो गुणिया पड़िया, एक एक जगह थी मूं आपने बताऊं, एक एक जगह थी आ भी देखो और आ भी देखो, 50% पाणी भी नी मले रियो और 50% आरक्षण दीदो महिलाओं ने। बिल्कुल एकदम सही। राजस्थान रा जालोर जिला रे माय एक अठे धानपुर गांव एरू भी है, तो महिला वर्ग पूरी तरह हैरान हुई है। बात करो महिला शक्ति, का है हारे भेळा हुआ पे? का पाणी वास्ते भेळा हुआ। पाणी वास्ते 3 साल थी हमारा गांव में पाणी नी आ रियो है, ठीक है, धानपुर में पाणी नी आ रियो है। अन कॉलोनी में पाणी बिल्कुल 3 साल थी है ही नी पाणी। अन मने पनाराम ने फोन करो, जेरे पनाराम कटा थी रिश्वत ले, अन पाणी वाला पेला पाड़े। अन सरपंच ने फोन करो, तो सरपंच उठावता नी। आगे कोई भी कार्रवाई करो, तो ही कोई कार्रवाई करतो है ही नी है, फोन स्विच ऑफ करने बैठा। तो एक चीज आ बताओ, जैसे सरपंच अबार पे फोन लगावा री कोशिश कीदी, फोन नी लागी री। अगर आ री शिकायत लेने कलेक्टर पर जाओ या मोटा अधिकारी पर जाओ, तो गांव में वाद लागे। वो तो वाद लागी इसके, वो तो लागवा री से, देखती बात है। ये अबार अठे बोझ में तो ठीक है, पाणी व्यवस्थापित करावे तो ठीक है, नी तो पछे पंचायत में जाइयो, पंचायत में नी जवाब देई तो पछे कलेक्टर में जाइयो, तकन कार्रवाई तो कराइयो के पाणी तो मरा है, आड़े पाड़े वेरा है नी, खारो पाणी है, पाणी है नी पीवा नी। अण वास्ते कोई भी सरकार है तो एक चीज आ बताओ, एक तमे केन वाद लागो, अतरा मीना कते तमे? 3 साल थी ई साले रियो है, 3 साल थी वो पनाराम रिश्वत ले लेन पाणी परान वाले रियो है। मोरी कॉलोनी रे में पाणी 3 साल थी है ही नी है, टप्पो ही पाणी। गोम रे माय मनक भेळा हुया, एक बार सरपंच ने फोन कीधो कि भाई गोम रे माय भेळा वे रिया मनक, पाणी री भयंकर समस्या, एक बार सरपंच साहब आप वटे पहुंचो। सरपंच साहब की कि मूं आवी रियो, 10 मिनट टाइम लागेला मने। अने बाद में दो बार फोन कीधो, तीन बार फोन, चौथी बार फोन स्विच ऑफ कीधो। फोन स्विच ऑफ कीधा बाद में लोगों में आक्रोश पैदा हुयो। अब हारे पूरा गांव वाला लोग भेळा वे पण आया अठे पंचायत में। पंचायत में आया है तो पंचायत में पहुंचे तो अठे ना तो सरपंच देखे, ग्राम सेवक, आ कुर्सी देख लो, आ सरपंच री कुर्सी है, जबकि पब्लिक अतरी, ओ काटो हारी थे अतरा भेळा वे नहीं है। नवरी पड़ी है ने रोवा आयो, पाणी कोनी, 3 साल हुआ पाणी कोनी मेलतो है जरे। अने हमें बाहर हो गयो, सपाणो पोकड़ा कटी नेरियो है। पण थे केन आया भाई, तो बात तो हुई नी। 9 बजे फोन कीधो तो के मूं अबार आवे रियो, बीजो हमें कटा कटी नेरियो, हमें कटा कटा सपाणो कोनी आवतो, लाज तो। हमें कतरा जणा पे आया होते? हमें आया के 50 थी 60 जणा। हाँ, चार ट्रैक्टर भरेन आया। बीजो में करा का आने? मेन मोटी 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 समस्या का थी, सबसे मोटी समस्या। सबसे मोटी पाणी री समस्या है। अन माथे राखोड़ो तो वही रिश्वत वाळो राखोड़ो जो जन्ने जाए 200 रुपया दिए, वणा रे टोका भरे। अन मोरा हाथी रे नी है देवान तो मोर पाड़े टोका हुका पड़िया है। अन्नी जानकारी सरपंच ने है कि भाई पिया दिया वणा रो काम वे, सरपंच ने ठा है? हाँ, सरपंच ने तो ठा नी वे, तो हमें केवा आया सरपंच ने, सरपंच रो हाथ भेळो वे, जरा सरपंच सपाणो, निरकाणा रो सपाए। अबर का किया पंचायत में आया, कतरी टाइम हुआ, हमें का तके का? हमें 1.5 घंटा हुआ आयन, पंचायत में आयन। अजे तक कोई कार्रवाई नी? अजे कोई कार्रवाई नी है। कोण आवे रे, कोई अणो गलती वगैरह कोई आला पारे कोई आवे नी? के हमें करें, दो दाड़म करें, अगड़ा दो दाड़म करी के पांच दाड़म करी, कोई समझा जी नी है जी। आप पंचायत हुदी आया, पंचायत में कोई नी लादो तो धके का करे हो? धके करे, मोरी कार्रवाई वे जो करे, जालोर जाइए, जालोर वाला ना दे तो धकान जाइए, वरे कार्रवाई करे, बीजो पाणी वगैरह तो कई मरा है जको। पाणी हमू आवतो ही नी है। सरकार नी वे के लैंड नी वे तो टैंकर तो मेले ही है के? हेरी हेरी में टैंकर तो मेले ही है के? तो पाणी थी, ठोम थी भरेने पाणी तो पिए इसके। इयू, ये तो ना तो देई के मैं इयू। गोमड़ में हेंगोरे पाणी आवे के कटे इयू नाक देखे टीलो काढ़े? वो नाक देखे देखे टीलो काढ़े। नाक देखे देखे टीलो काढ़े, जटे हालिया देखे हुकावड़ा दिए। मात्र 10-12 किलोमीटर दूर भागली सिंधलान अन पंचायत में अबार विवाद हंगामा री भेंट चढ़ियो पोय। अन में एक बड़ी खबर आ देखिए कि धौनपुर गांव रे माय पाणी री समस्या थी, पाणी री समस्या लेन जितना भी पंचायत वाला लोग था वे आया अठे ग्राम पंचायत में भागली में। भागली में पहुंचे अठे ना तो आज अमावस है, ना पूनम है, ना कोई रविवार है, ना तो सरपंच है, ना कोई ग्राम सेवक है, कोई मायने देख जे। बिल्कुल एकदम सी बात है, युवा लोग अठे पहुंची रिया है और दूसरी तरफ आप एक तस्वीर देखे हंगामेदार रिपोर्ट वे रही है। तो बहुत अच्छी खबर है। सरपंच रो कार्यभार ओ देखी रियो, अठे महिला वर्ग है, बीजू जबकि न माय देखणु चाहो तो अठे कोई कोनी देखी रियो। बिल्कुल एकदम सही बात है। दूसरी तरफ ग्राम पंचायत रो जो देखी रियो विकास अधिकारी है, तो वणो रे अठे भी लॉक लागो रहो, यानी कि आज ना तो अमावस है, ना पूनम है, ना रविवार है, आज भी अठे छुट्टी है। दूसरी तरफ महिला शक्ति जो विरोध प्रदर्शन करवा आई है, अठे ये पहुंची है महिलाओं कि भाई का नारू, का चीज है, ओपे अणो ती महिलाओं ती बातचीत भी करे हो। का मामलो तो थारो, का मामलो तो? ए बेरा पाणी से। कई गाम ती हो? धौनपुर। धौनपुर हो। कतरा दिन ती पाणी नी आवतो, किकण आवे? 3 साल ती पाणी नी आवतो। अजी तक आयो नी है। आरो मीठो फीको? नी आवतो। एकदम अनोखे दायरे में आपे महिला वर्ग जो अठे जुड़ी आने तो आपे बातचीत भी करियो। बाजिया, का तू हारू है? का के पाणी कोनी आवतो जो आइया पंचायत में। हाँ। ना सरपंच घरे अठे है ही नी। हाँ। ना खारू वेरो वेता वो ही मळे। नीतर बठे पाणी आवतो कोनी, मारा कोलाणी जे आइया अठे पंचायत में। काने हारू, काने हारू पाणी ने? पाणी कोनी आवा ने, पीवा ने कोनी, झीलवा ने कोनी, जरे। अच्छा, एकला आया हो या पूरा गांव में? हाँ, आगा आइया 50 जणा, 100 जणा। ने एका के रे सरपंच वगैरह माय के नी है? माय है ही कोनी, सरपंच काटा कटे गा। ग्राम सेवक वगैरह आया? हमें ग्राम सेवक वे कटे, मैं तो कोई देखती कोई माई। कितनी टाइम हुई आई ने अठे? आई अंदर भाई हुई वे 1 बजे हुआ भाई। हाँ। महिला वर्ग है, पाणी 7 दिन में आवे, 10 दिन में आवे? हाते दाड़े ने आठे दाड़े वारा वोई कोनी हमें तो। मतलब आवतू ज कोनी हमें तो। समय वार्ड में नहीं आवतो। समय वार्ड में नहीं आवतो। वार्ड संख्या 6 धानपुर रे माय पाणी पूरी तरह नी आवे रियो। का तो हारू? पाणी हारू का के 3 साल हुए पाणी आवतू ज नी है कदी। कटे जां तरे मरां, का करां, सोरा नैनका है, सोरे कोई कमावा वाळो कोई नी है। पाणी सोरा ने होकरे दो के पाणी भरवा जाओ के का करो? एक टैंकर आपे नोकावे, वो टैंकर 1000 रुपयो लिए, 1000 रुपयो देन टैंकर नकावो के सोरा ने होकरे दो। का करो? आज हारे भेरा वे नी है, का लागे थोने? का लागे के पाणी हारू आई है, बीजू कोई नी लागे, पाणी मारे सुविधा करो। पाणी रे सुविधा हारू आई है, बीजू काण हारू नी आई है। अठे आई तो सरपंच माय नी है। सरपंच माय नी, कोई माय नी, कोई ऊंचा पंचायत में, कोई पंचायत में कोई नी है, पंचायत सभा खुली पड़ी है, बीजू कोई माय नी है। माय कोई एक माय कोई बोरा सबर माय झाड़ू पोता करे के, वो माय डोकरो बैठो, बीजू कोई नी है माय। राजस्थान रा जालोर जिला में देखणी चाहे तो पंचायत खुलेआम देखी जा री है, जो माय लागोड़ा है, लोग अणाती आम जनता जितनी भी आवे री है, वे अण प्रकार ती पे बातचीत करे। बीजी तस्वीर आ भी देख रियो, लोग पूरी तरह हैरान वे रिया है, काफी युवा लोग भी आवे, कई महिला वर्ग भी आई है, पूरी तरह परेशान वे री है। दूसरे जो महिला वर्ग जी, पे युवा लोग भी जुड़े, अणाती बातचीत करो। भाई साहब, का मामला है? आप लोग हारे भेरा वेन आया हो, का डिस्कस? पाणी रो मामला, पाणी रो 2 साल थी पाणी नी आवतू है। खाली मोरे 100 घरों में पाणी आवे, लेकिन मोरे इलाका, मोरे कॉलोनी पाणी नी आवतू। का कारण थी कटे कन्ना? कारण का है वो मनो ठा नी। कोई के जो लाइनमैन है वन्नो कारण है, कोई के पाणी नी आवतो वन्नो कारण। पाणी रो कारण वे तो बीजी हेरी में आवे, मो हेरी में की नी आवतो। कितनी टाइम थी नी आवे री? 2 साल हुए। महिला वर्ग ने के आरक्षण मळियो, महिला वर्ग ने के बहुत सबती ढके सबती पहला महिलाओं ने 1000 रुपये री पेंशन दे री है, जबकि 1000 रुपयो अठे टैंकर पाणी नमावे ने पूरो वे रियो है। 1000 रुपये री टेंशन और पेंशन सब एक समान वे री है। मारे पर महिला, माजी का है वो हारू डक, वो हारू डक का है, हारे भेरा वेन आया? पाणी, पाणी हारू, पाणी तरे मरां, पाणी कोनी आवतो। हाँ, 3 साल हुई है, टैंकर नमावा, 1000-1000 रुपया दे। हाँ, बस तरे मरां। अच्छा, वोटों री टाइम में नेताजी आया था, वे यूं केन गया था कि पाणी लावियो, वही लावियो। वोट लावे, नल लावे, वेल लावे, कई था, कई केन जाता। वा गरीब थी जाता, कहता, यूं करे यहाँ। हमें कहता केड़ो है, सरपंच कहता नहीं यार, केड़ो है। पंचायत रे माय जतरा लोगों ने भेरा करन लेन आया था नरपत सिंह जी। अणती आपे बातचीत करो कि भाई का मामलो तो आप आया होते, 2-2.5 घंटा खोटी वेन ऊभा होते, ना सरपंच मिलिया, ना ग्राम सेवक मिलिया, ना कोई अठा रा जनप्रतिनिधि मिलिया। जबकि बात करवा री है तो कोशिश की थी, फोन काटे री है, कोई स्विच ऑफ कर री है, तो कोई जवाब तो नी दे, क्योंकि वोट दीदू है, वोट दीदा बाद में रात गई, बात गई। बिल्कुल एकदम सही बात है, सब लोगों ने ठाई है, सब आप लेन आया था लोगों ने, का डिसीजन आयो और आप हमें का 3 साल थी पाणी नी आवे रियो गाम धानपुर में। वा समस्या में आगे दीदोड़ी है सुजाराम जी ने। सुजाराम जी ने सुबह फोन कीधो, सुजाराम जी के मैं आवे रियो। पण वास्तव में पब्लिक भेळे वे री, थे नी आवे तो मैं आप पंचायत के रही हूँ। पंचायत आई 3 घंटा हुआ है, अठे कोई फोन नी उठावे रिया है, न कोई जवाब नी दे रिया। 3 घंटा थी अठे मैं बैठा हाँ, अने कोई जवाब देता नी, पंचायत पूरी पड़ी है भागली खाली, अठे कोई आदमी है नी। अबार कोई बैठा तो फोन उठावा तो के वो आवे रियो न वो आवे रियो न कोई अठे जवाब नी दे रियो। अठा रे जनप्रतिनिधि विधायक वे, विधानसभा आपरे जालोर लागे री तो विधायक का करी वनाती भी बात हुई? विधायक साहब थी बात हुई है, थोड़ा काम करावूं, पण बाद में अठे सरपंच थी में बात हुई है, जे के थोड़ा कागजी वे री है, मेली है।